આજે કચ્છ જિલ્લાના ભુજના રહેવાસી रफीક પઠાણ તેમની પાસે વિવિધ પ્રકારના 5000 થી વધુ સિક્કા છે रफीક બેંક કર્મચારી હતા તે જ સમયે તેમણે સિક્કામાં રસ જાગ્યો અને પછી તેમણે જુદા જુદા યુગના સિક્કા એકઠા કરવાનું શરૂ કર્યું પ્રેરણાની વાત છે તો મેં પહેલા બેંકમાં જોબ કરતા હતા तो वहाँ पर क्या कभी कभी कुछ एरर नोट भी आ जाते थे मैं ऑपरेशन डिपार्टमेंट में था तो वहां पर कभी कभी कुछ एरर नोट आ जाते थे तो मैं अलग रखता था पहले मैं या तो भी कोई अच्छा फैंसी नंबर है तो वो भी अलग रखता था ऐसे आहिस्ता आहिस्ता करके तो शौक बढ़ा फिर नोट पहले कलेक्ट किए नोट के बाद में फिर सिक्कों के कलेक्शन में आ गया तो आज मेरे पास बहुत अच्छा कलेक्शन इकट्ठा किया हुआ है रफी रफीके संग्रह मे घना व्यवसायिकों पास खरीदया तुमने पास से वर्ष जूनो तांबा नो सिक्को पण छे एक आल्बम में मेरे सिक्के आते हैं बीस ऐसे मेरे पास कम से कम ढाई सौ एलबम तैयार किए हुए हैं वो सब एनशियट कॉइन के हैं एनशियट कॉइन मतलब कि जो एकदम पुराने हैं मुगल्स के टाइम के हैं जैसे तुगलक डायनेस्टिक थी गुजरात सल्तनत दिल्ली सल्तनत उस तरह से हर अलग अलग सल्तनत के मैंने अलग अलग सिक्के की फाइल बनाई है और ढाई सौ के करीब फाइल्स हैं मेरे पास સિક્કા એકત્ર કરવા ઉપરાંત રફીક તેમના પર સંશોધન પણ કરે છે એટલું જ નહીં તેઓ તેમની પાસે રહેલા વિવિધ પ્રકારના સિક્કાઓના ઇતિહાસથી પણ વાકેફ છે બ્યુરો રિપોર્ટ પ્રવેગ ન્યૂઝ